छत्तीसगढ़ के बेरोजगार युवक मन बर सरकार द्वारा खोले जावत हे नवा नवा रोजगार के द्वार। देखन एक रिपोर्ट। छत्तीसगढ़ सरकार हा आईटीआई के प्राचार्य वर्ग 1 अउ प्राचार्य वर्ग 2 बर नियुक्ति आदेश जारी करे हे। प्राचार्य वर्ग 2 के 43 अउ प्राचार्य वर्ग 1 के एक पद बर ए आदेश जारी करे गे हे। चुनाव के पहिली मिलइया ये सौगात के कई मतलब निकाले जा सकत हे, काबर कि शासन के निर्देश ऊपर कई विभाग मन ला नियुक्ति के आदेश लगातार जारी करे जावत हे। एखरे से संबंधित एक खबर अउ हे कि 12,000 से अधिक शिक्षक मन के भर्ती होया हे। जल संसाधन विभाग म घलो 352 उप अभियंता मन के नियुक्ति बर आदेश जारी करे गे हे। हाल ही म आए सुप्रीम कोर्ट के फैसला के बाद तो जैसे नियुक्ति आदेश मन के बाढ़ आगे हवय। कारण कुछु भी होवय, जनता मन ला अपन लाभ से मतलब होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।